यार एगो बात जानला ना मर्दे ई कौन बात हो कि जो हम जन्मे ना कोई तू जान गइल। अपना गांव वाला पपुआ के जानता रहनू। हाँ हाँ अपना गाँव वाला नु पपुआ। अरे ओकरा के हम का पूरा जवार जानता। अरे वो तो एक नंबर के लबरा हो। हाँ उहे पपुआ जानता रह काल के का कइले बा। का कइले बा? अरे मत को हमर दे उ काल के गोइल बा लोडन भाई के घर है। हाँ आ लोडन भाई तो घरे रहवन ना। हाँ उनकर मेहरारू बैठल रहुए चटनी या रोटी खात रही। गौए तो कहता उनकर मेहरारू से कि हो तू एजा बैठ के चटनी या रोटी खातरू आ तार दुल्हा ओने जाके अचार पापड़ घी एकदम चकाचक खियावता तारा सौतीन के आई जब बैठ के चटनी खातरू। अब तो ओकर मेहरारू भड़क गए। आ ओकरा बाद लोडन भाई जब घरे आऊँ तो एक तो रूप देख के उनकर तो बुझन की जरूर कुछ भइल बा। कहे का भइल बा काहेंगा मुंह बनौले बड़ू। ओकरा बाद ई पूछवे जे सौतिनिया कहाँ बिया तो ई कौन सौतिनिया। तब ओकरा बाद तो शुरुए हो गए। तो ओकरा बाद कब हुए यार? पूरा लत्ता में जुत्ता में कपार भरवल पूरा एकदम मन दशा बिगड़ गई। बताओ तुम ओकरा बाद ई लेकर चल गए थाना में। थाना कोर्ट कचहरी सब कर दे हुए। हाँ ओकरा बाद आवती तो कहते जे हमरा तलाक चाहिए। वो तो बड़ा का लाभरा बा। वो तो केहू के घर बर्बाद को दी। अब का हो दे हुआ रहल बा। नाम लिया शैतान हाजिर ये गोरे गाला चंदाना ये रेशमी बाला चंदाना। अच्छा भिजी कोठे पड़े सो चलो तनी बरफ में के गोल लागले रे। काजी रवा लोगिन के का हाल चाल बा? सब ठीक ठाक से कटा तानू? हमनी के तो कटते बा अपन सुनाब। अरे हमरो सब ठीके ठाक बा लेकिन लोग के झगड़ा देख देख के मन अगुता गइल बा। पता ना लोगवा के का हो गइल बा कि लॉकडाउन में जहाँ देखो झगड़े होता। ये सब देख के हमरा बड़ी चिंता होता। बड़ा चिंता होता। एक बात जान लो गांव में जितना झगड़ा होता नु तोहरे वजह से होता। ठीक कहले हो यार जितना झगड़ा होता एकरे वजह से होता। अच्छा मान लो कि सारा झगड़ा के जड़ हम ही बानी हैं। आ तारा लोग में इतना बढ़िया यारी चलेला आ झगड़ा तारा लोग में अगर हो जाओ तो एक इल्जाम हमरे पर ठोकबा लोगिन हैं। देख लो बतिया हमनी में कबो झगड़ा नहीं के हो सको। हम जानो तानी कि तारा लोगन के यारी बड़ा बढ़िया चलेला लेकिन हम बरहम बाबा से यह चाहतानी कि तारा लोगन के यारी सलाह मौत रहे। ये भाई तो निगइबा है ना तारा से एगो बात बा। आय ए जौन कहे के बानू यही जे कह या ना कोनो विशेष बात हुई तबे न कहत। चलो चलो संगी चलो जा सुनिए का कहता कोनो बात हुई जा। अनु ए जा बैठो ए जा तारा से हम एगो बात बताओ बैठो। हाँ बताओ का बात बा। देखो हौ तार यार बाड़े नु तहार पुरान यार हवन लेकिन उनकर चाल चलन कुछ ठीक नहीं लागत। हमारे यार का कदल बेले जब तारा उनकर चाल चलन अच्छा नहीं खेल लागत। देखो एक दिन जात रही तारा घर पर है लेकिन देखनी कि छोड़ा बातें छोड़ा हटाओ। मर्दे कह बात उपटा के काहे छोड़ देबा मर्दे।
बताओ सही सही बात। देखो तारा लोगिन के यारी में दरार ना पड़े, यही से हम बतावे के नहीं चाहो। आए अब तो तारा बता ही के पड़ी। ठीक बा बताओ तानी। देखो तारा घर के रास्ता से हम गुजरत रहमी तो तारा मेहरारू के देखमी छत पर आ ताहार हो यार नीचे से चॉकलेट फेंकत रहूं लो। तो वैसे का हो जाई? अरे इतने ना, पहले पूरा बात सुन लो तो फैसला ली हो कि का हुई आ का ना हुई। सुनावा पूरा सुनावा। तार यार तारा मेहरुआ के देख के मुंह करत रहूं, इनको इशारा देख के तार मेहरारू अंगुरी से टाइम बतवी, ओकरा बाद हंसत बाय बाय करत चल गवन। अब तू ही बताव एकर मतलब का होला? ये यो बड़ा से का लागल बड़े सन, चल तन देखे जे काई बतिया बता रहा। देखो तो दियावता रहे आउ देखले रहन हमारे कहो जाऊ देखले बा। अच्छा हम चल तानी हेलो तू अपन पर जावत रहियो। का बतिया के गोइले जे इतना गरम बुझात रहू। सब बात छोड़ो, पहले ई बताओ कि कल हमरा घरे गइलू बा। हां त तारा घरे तो गोइला रहमी त तू ना रहू। तार मेहरारू कोई जे गोपालगंज गोइल पे तो तारा बतावे के ना चाहिए कि हम कह रही। ये मत बताए मैं तना गोर मोइले कौन गरमाए के कहत रहो, मन कर के तू उठा के पटक के करे के लखिया। हमारे का पटो के लसिया दे बता हमरा के मार दे हेलवा फाड़ दे तार हेलवा फाड़ दे हेलवा मत तू ढेर मर्दाना हीरो मर्दाने कहत मर्दाने कहत रहो तारा का ये दे बोइला हमरा ना दे मां का जियान का जानता नहीं खा हमरा के ये दे तारा का हम झूठ बोलता नहीं, दोगलाई तो झूठ नहीं खबर झूठ बोलता तू ना आगे तेरे मुंह आ दे हटा ना तू। मुंह आ दे हमरा पे इल्जाम लगा जानता नहीं खा सारा गर्मी छाड़ दे हम हमरा पूछ लियो जा आओ बुझ लिहल जा बुझवा दे तारे के हम आओ ना का हो आजा। ई का करत रहो ना ना ई वही तरह जानता नहीं मुंह आ दे तारे के तलिया था हमरा पर लगाओ तारा बोलो हम जानता नहीं खबर अरे नहीं नहीं जाना ये तो बुझता नहीं कर तू छोड़ा ना तू छोड़ा ना आज का मुंह आ दे फैला फाड़ दे मम्मी का। ए विनय भाई अरे तू छोड़ा ना मर्दा तू छोड़ा ना ई का करता रहो ई का करता रहो ई का करता नी माने हम ई का करता नी हौ कहता जो ओकरा मेहरारू को हमरा खला बनी हम ओकरा मेहरारू को खला बनी तू बात सुनो ना पहले। इतना पुरान यार होके ई तू लोग का करता रहो लोगिन बताओ हमरा से। माने त ओकरा से पूछा ना तू ओकरा से ऊ का करता ओकरा ई कहे के चाहिए हमरा के। अरे ठीक नहीं लागत, कोनो बात शांति से हो सकता। ए तू है ना वो आ शांति से बात कर लो जान लो कि ना। ए मत तारा लोग का खोजे वालो बोलो क्या बात बताओ। का बात कही हम हई हमरा मेहरारू के फसौले बाड़े। देखता नु अभी समझा दे तब ये ठीक ना होई। ए का ताला लोग कह जा मर दवा। उफ तू लोग इतना अच्छा यार हां आ सब का करत रह लोगिन। ए जेपी भाई है ना वो तू है ना वो। अच्छा तू ई बताओ तारा कैसे मालूम चलल हो कि हई तारा मेहरारू को पटाइले बड़े। अबे पपुआ आइल अबे यही जा कहला सब के पपुआ देख ली पपुआ के फेर में पड़ल बड़े पपुआ के पपुआ हो लाबरा का फिर में तू पड़ल बड़ा हो लाबरा हैं। भले उ लबार हो लेकिन बात सही कहले बा। तारा कैसे मालूम बा कि सही कहले बा? पूछी ना इनके से पूछी कल हमरा घरे गइल कि ना। का हो बिना भाई का बात बाटे बताओ। अरे बात देखो भाई हम बताओ तनी हम गोई रही बात ठीक बा इनकरा घर है लेकिन हम गोई रही इनकरा के खोजे लेकिन इनकर मेहरारू रही ऊ कहू जे गोइल बड़े गोपालगंज तो हम ओने से चल आई
आओ तो देखू ओकरा के रास्ता में हम पपुआ के देखू कि जात रहुए तो वे हो ना हो इनकरा से एने के ओने बतिया के इनकरा के बतिया के बता देला बा आ ओकरा बाद गरमा गइल बड़े हमरे पर देख लो हमार खीस ना तोहरे पता बा ना इनका पता बा ना हमरे पता बा कुछ हो जाई। हे काय पे गरमात रहो सुनो भाई पहले का सही बा का गलत बा ई पता लगाव लो आ तब लड़ाई झगड़ा कर लो। कैसे पता लगी कैसे? सुनो भाई तारा के लबरे नु कहला स तो चलो लबरा के लगे चलो पूछल जाओ ओकरा के पकड़ल जाओ कि का सही बा का गलत बा। चला तो चलो चलो ओकरा लगे चला चल हमारा डर लागल बा का चल चलो लो चल अभी लौकत नहीं का कहाँ बात वाला लोग मैंने कोई ओवर से कोई से जनो मत ए हो देखो हमको जो लबरा लौकता हो दे बा हो का दे बा चलो लोग पकड़ल जाओ हाँ, चलो चलो अब बाबू भाई पता नहीं अच्छा बाबा को सब ने कथे खुले ताई लोगी का हो हां जौन तू बात कहू तुम सही बा कि ना बताओ। जबी भाई रुका है ना रुका नहीं हट पता नहीं। अच्छा तू ई बात बताव तू हिनकरा मेहरारू के फसावल देखुओ आ कि बतियावल देखुओ। हम देखम यो जा गई रहूं हनु आ इशारा करत रहूं। देखो तू झूठ सच मत बोलो हाँ। पहले साबित करो आ ना तो जानता रह बहुत बात बिगड़ जाई। हम देखले बानी तब न कहता नी ए का देखले बड़ी का तू जाके इशारा करत रहुओ। इशारा करत हूं हम इशारा करत रही अरे बाप रे हम इशारा करत हूं तोरे के रुको जानता रहो तरलुन के यारी हम 2 साल से देखो तरनी हमरा देखल जात ना रोलो एही से झगड़ा लगा दे दी जान लो। देख ले तू कहत रह जय प्रकाश भाई हैं तू कहत रह यार नहीं गद्दार हो तुम देख ले एकर अब बतावे कर का पूजा कोई जाओ ओकरा का कोई जाओ ओकर सेवा दिया सेवा सेवा दिया नु हां देवे के